मीडियम वेव 305.81 मीटर अर्थात 981 किलोहर्ट्ज और एफएम बैंड 101.6 मेगाहर्ट्ज पर आकाशवाणी का ये रायपुर केंद्र है। 11 बजकर 20 मिनट हुए हैं। छत्तीसगढ़ी गीत सुनाओ। हाँ भैया, मैं खुमान सिंह पटेल बोलत हूँ, ग्राम मोहरेंगा धमतरी से। जी, तो ये मोहरेंगा कौन जिला में पड़थे? ये धमतरी जिला में पड़थे भैया, मंगलगढ़ ब्लॉक। अच्छा, अच्छा, तो ये कार्यक्रम में हमन आपके बहुत बहुत स्वागत करत हन। जी, जी, तो बतावा जी, का चलत हे? अभी भैया बस खेती किसानी काम चलत हे, निंदाई चलाई काम चलत हे अभी। तो आप रबी फसल दे हुए हे, हमर बोर पानी हवे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो बोर पानी के कारण आप ला अच्छा मौका में आप मन काम कर लेत हव। हाँ भैया, हमर नदी तीर हेबे तो पानी भरपूर मिल जाथे पास से। हाँ जी, जी, जी। एकर फायदा तो मिलथे, वो आपके जो मगरलोड इलाका है, हाँ, हाँ। उहाँ खेती अच्छा होथे। हाँ भैया, धमतरी इलाका में बहुत अच्छा ही खेती हो पाथे, धान भी बहुत अच्छा पैदावारी होथे यहाँ। जी, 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 जी। तो बतावा, ये कार्यक्रम में हमन आप मन ला कौन कौन गीत सुनवावन? हाँ भैया, मोला सुनना है किस्मत बाई देवार के आवाज में, चौरा मा गोंदा फूल गे रसिया मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। तो आवा सुनाओ आपके फरमाइश। में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे चौरा।